सबिल नशीी तानीम मिसबिल रहमान रहीम डियर फ्रेंड्स असल आऊँ एडवोकेट नियमतुल्ला सोलंगी हैं हाज़िर हो एक नए लेक्चर सा दोस्तों अको असक्शन पढ़ने वाला सीआरपीसी के हवाले जो असो सेक्शन आए सेक्शन सिक्स्टी वन सेक्शन सिक्स्टी वन सबक का पैरियां टाइटल एक नजर देखो सिक्स्टी वन टाइटल है पर्सन अरेस्टेड नॉट टू बी डिटेंड मोर देन ट्वेंटी फोर दोसो हिन सेक्शन में यो डिस्क्राइब कयो वियो आहे त जेकॾहिं कंहिं मुलज़िम खे पुलिस ऑफिसर बग़ैर वारंट जे जेकॾहिं गिरफ़्तारु कयो आहे त उनखे चोवीहनि कलाकनि पंहिंजे कस्टडी में डिटेंट करे नथो सघे यानि चोवीहनि कलाकनि ताईं खां वधीक हू पंहिंजे कस्टडी में हुनखे वधीक हिरासत में नथो रखे सघे ऐं उनखे पंहिंजे चोवीहनि कलाकनि खां बाद में उनखे पंहिंजे जेको हदो जुडिसडिक्शन जो जेको माजिस्ट्रेट आहे उन साम्हूं पेश करणु लाज़मी आहे अच्छा उहो चोवीहनि कलाकनि जो जेको टाइम आहे उहो कॾहिं खां कैलकुलेट थींदो फ्रॉम प्लेस फ्रॉम प्लेस टू द अरेस्ट प्लेस ऑफ अरेस्ट जिथां उन शख़्स खे हुन गिरफ़्तार कयो आहे ऐं उतां खां वठी माजिस्ट्रेट जी कोर्ट ताईं पेश करण ताईं इहो चोवीहनि जो टाइम आहे इहो कैलकुलेट कयो वेंदो यानी चोवीहनि कलाकनि जे अंदरि उन माजिस्ट्रेट जे साम्हूं पेश कयो अच्छा अगरि जेकॾहिं पेश करे सघे त उनजे न करण सूरत में जेकॾहिं हू नथो करे सघे त हुनजे लाइ हिकु रीज़न हुजणु लाज़मी आहे जेकॾहिं हू कंहिं कंहिं सबबु जे करे पेश त उहो माजिस्ट्रेट जे साम्हूं को रीज़न ॿुधाईंदो त हिन सबबु जे करे मूंखे देरि थी आहे पेश न करे सघियो आहियां अगरि नथो उहो को रीज़न ॾेई सघे त उन पुलिस ऑफिसर जे ख़िलाफ़ु अकॉर्डिंग टू द लॉ कार्यवाई थी सघे थी त इहा सेक्शन असांखे ॿुधाए थो त चोवीहनि कलाकनि जे अंदरि जेकॾहिं को शख़्स गिरफ़्तार थियो आहे त उन खे जे साम्हूं पेश करिणो आहे ऐं उन वधीक हिरासत में नाहे रखिणो त इहो अॼु जो असांजो सेक्शन हुयो वधीक सेक्शन्स से जे लाइ असांजे हिन यूट्यूब चैनल खे लाइक कयो सब्सक्राइब कयो थैंक यू वेरी मच